నేడు ನೇಟಲ್ ಒಂದು ಮಹಿನಮಂತ ಫಿಕ್ಸ್ ಒಂದು ಮಹಿನ ಮತ್ತೆ ದೀಕ್ಷಾ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಅಂತ ಆ ದೀಕ್ಷಾ ತ್ರೂಪು ಇದು ಇದು ಒಂದು ಮಹಿನಾ ತ್ರೂಪು ಮರಾಠ దీక్షాత్ సాటి ప్రచార కీంతట్ సరే మా కమిటీ మంతా ఇక వాతురు మిరడ్గిరి మంతి ప్రతి ఒరు బోనా కామ్ ఓర్ కీసర్ మంది అంటాడు బదలేకతి మా నన్ను ఇయాడ ఇచ్చివిరుకుని వాటుస్కా సెల్వే होते फलाना नाटे इचवीर वाटुस्का भारी ಅದು ಆಸರಮಂತ ಇದಕ್ಕೆ ಬಗ್ಗ ಖರಾಬಿ ದಿಸಂತಾಗ ದೀಕ್ಷಾ ವಾಟುಸ್ತೆ ಕಾಗೊಂದಿ ಚೊಕಟ ಜಾರ್ಗಾರಿ ಇನ್ವಾಲ್ ఉంది ವಿಚಾರ ಅದು ವಿಚಾರತೆನ್ ಮರಾಠ ಮೊನ್ನೆ ಸೊತ್ತಕ್ಕೆ నేడు మావర్ భగవంతరావు పాటలు మంతురికి అదే విచారితే నేనేమన్నా తాక్తా కాడికి నేను దీక్ష ఇన్వాల్వ్ నిల్తా సెల్డగు టీకనాన్గా దీక్షత్ పరో చర్చా జరుగును డగు డగు లోకురు మా ఊరిగిరే చర్చాకింది బతి నేడు అది పరిస్థితి సెలే నేడు ಒಂದು రకంగా ಒಂದು 50% చేంజ్ ఇన్వాల్వ్ దిస్సిరమంత దీక్ష గిరే మా వాందు దీక్ష వాడితే మరాఠు మా సమాజన మార్పు ఆశరమంత మా ఊరు సుద్రే మాసేర మంత్రి కొంత చర్చ జరుపుసేరమంత ఈతల్ మూమెంట్ మరాఠ్ క్యాచ్ కీవల అవసరం అంత ఈతల్ మూమెంట్ క్యాచ్ కీసి ఖచ్చితంగా ఈ దీక్ష మా సంధిర సాటి మా సంధిరయ్య అందు సమాజన ఇంజరే మరాఠ ఉండిచ్చురు మొన్ನೆ సొత్తుకే మా ಸಂಖ್ಯೆಯ ವಲ್ಲ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಬಡೆ ಮಾಯ ವಲ್ಲ ಅವಕಾಶ ಅಂತ ಇದಕ್ಕೆ ಈಗ ಮರಾಠ ಸಂಖ್ಯೆ ತೋವಲ್ ಮೇನ್ ಆಯೋ ಸಂಖ್ಯೆ ಬಡ ಮಾಂತೈತೆ ಸುದ್ರೆ ಮಾಸೇರమంత ಜಾತಿನ ವಲ್ಲ ಅರ್ಥం इतने बच्चों विलेटर वाते अच्छो चोकट सुधरे माइले अवकाशाल मंतंगिन वाले अर्थम खाली संख्या बड़ी की साठी आयो नन वेहवल ते विलेटर लोकुर नेड वाटली वांते इतके ऑटोमेटिक ओनगा मार्पु इनवल शुरू आता इनवाले अर्थम ते अद कामुन साठी मराठ समदिरे मुन्ने दाकाट इव जो उंदी महीनाता प्रचार इन्नु सेल्वे होते दीक्षता शुरुआत पजगिरिनु प्रतिवरन मराठ दीक्षा सैड तरन साठी మా ప్రయత్నం కియన ಹೀಗೆ నేను ನಾರ್ಪಾಟ್ಲಲ್ಲಿರೋ ಕುಬ್ಡಗುರ್ ಪಾತ್ರ ಮನಂತ ನಾರ್ಪಾಟ್ಲಲ್ಲಿರೋ ದೀಕ್ಷಾ ತಾನುಕೂಲಂ ಮತ್ತೆ ನಾಟ್ನು ಖచ్చితంగా దీక్ష వాడడం సాటి మునేవానిరు అగర్సే నార్పాట్లಲ್ಲಿ పెద్ద సమస్య మంత మా సమాజనగ అదేం సాటి ఉంది జోక ఇవి ఉంది మావరు మహనద్గా మా నార్పాట్లಲ್ಲಿ తరసొంది మీటింగ్ ఇరాన్ సాటి కోషిష్ కియన ఏరియా వైస్ నార్పాట్లಲ್ಲಿ ఊరుకునిగిరే దీక్షత్ పరో ఉంది అవగాహన కల్పించని సాటి మీటింగ్ కు ఏరియా వైజ్ ఇర్తికే చొకడ మందంತ ಐವತ್ತೈನ వాళ్ళు ವಿಚಾರ నేను ಮಾವರ್ ಸಪೋಸ್ ಸಾಕರೆ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಮಂತೋರು ಮಾವರಿಗೆ ಗುಡಿಯಾತ್ನೂರಿಂಗೆ ಮಂತೋರು ಇದು ತನ್ನ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಮಂತೋರು వీరు ఈతూరు పాటలಲ್ಲಿ ಅನುಕೂಲಂ ಅಂತೆ నేను ಒಂದು ಲೆಕ್ಕ ಸೂಡ್ತೆ ಬಚ್ಚಿರ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ವಾಯನಿಗೆ ಸೆಲೆ ಮತಿ ವಾಯುರು ಭಾರಿ ವಾಯುರು ಇತ್ತೆ ಅನುಕೂಲಂ ಸೆಲ್ಲೂರು కాబట్టి వాయురు ಓರು ಅದು ನಾಟೋ ಬೋರು ಜಬರ್ದಸ್ತಿ ವಾಟವಲ್ಲಿ ವೆಲಿಟರ್ ಮಂತೆ ಇವು ಸಂಧಿ జరగనైతే ఫస్ట్ నార్పాట్లలో ఇరుకుని మరాఠ చూడ వేహన్ సాటి ప్రయత్నం కీకట్ అదేం సాటి ఏరియా వైజు మీటింగ్ ఇరాన్ సాటి కోసిస్ కియన బారీతిಗೆ ಊರ್ಗ ಮಾರ್ಪು ತತ್ತೆ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಸಮಾಜನ ನಾಟ್ನೂರ್ಗ ಮಾರ್ಪು ಇನ್ವಾಲ್ವ್ ಅಂತ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಇರ್ಕೊಂಡು ಪೀವಲ್ ಚೊಕಟ್ ಮಂತ ಇವತ್ತಲ್ಲಿ ಇನ್ವಾಲ್ವ್ ನಾವು ವಿಚಾರ ಮರಾಠು నేడు 20 सालकनल मावर पाटेल साहब मंतोर 3 बजे आणि मावर इंकेन वेस्तोर मावर के लाल देव सर मंतोर ನನ್ನ ಇಕೆ ತನ ಗುರು ಇನ್ ವಿಲೇಟರ್ ಲೋಕರು ವಾಡ್ಸೆರೆನ್ ಮಂದಂ ಬತಿ ಆಸ್ಕೆಟ್ ಕಿಂಕೆಟ್ ಕು ಬತಲ್ ಮಾರ್ಪು ವಾತಿಗೆ ವಾಟ್ವಲಿ ಸುದ್ರೆ ಮಾಸೇರ್ ಮಂತೆ ಬತಿ ಜಾತಿ ತಗ ವಾಟ್ವಲಿ ಬಡೆ ಮಾಸೇರ್ ಸೆಲ್ಲರು मराठ वाडवल बतलिते जाति तुर वेलेटर वाटन इन्वॉल्व उद्देश्य नेनकी जाति तू वाड मराठ वाड सिरेन मन काड जाति तू बोरे वाट वेस होते बतल मतलब बेसेल जाति तुर वाटलाग अस्केन जाति सुधरे मानता सेल्वे होते बतल खराले सेले मराठते बेन सुडे सुधरे मानता वाड तुर बति मा आजू बाजू नु सुधरे माय होते मराठ वाडसी बतल लाभम सेले अदेन साठी ಜಾತಿ ತುರ್ಕುನ್ ವಾಡುಸನ್ ಸಾಟಿ ಮರಾಠ ಪ್ರಯತ್ನಂ ಕಿಯನ ಈಗ ವಾತರು ಪ್ರತಿವರನ್ ನನ್ ಬೆಹವಲ್ ಬತಲಿತೆ ಮಿರಟ್ ಮೀ ಆಜು ಬಾಜುಕ್ ನೂರ್ಕುನ್ మీ నాట్నూరుగా మనవలి ఆజు బాజుకు నూరుకుని వాడుసన్ సాటి మిరడ్కి మీ ప్రయత్నం మిరట్ కియన నేడు కమిటీ వాలిరకియన ಮೊನ್ನೆ మనవలిరకి ಏನಿತ್ತೆ ಅದ್ಗಿ ಸಾಧ್ಯ ಮಾಯೋ ಹರೇಕ್ ಮಾಯನ ಜಿಮ್ಮೆದಾರ ಅಂದಿದ್ದು నేడు దీక్ష వాడ్వల్ ప్రతివరు దీక్షదారన్న ఇది కామ ಅದು
ನನ್ನ ಈಯಣ್ ನಾ ನಾಟ್ ನುರ್ಕೊಂಡು ಇಚ್ಚಿರ್ಕೊಂಡು ವಾಟುಸ್ಕ ಇನ್ವಾಲ್ ಊರ್ಗ ವಾಯನ काही लोक राहताळ संदर्भांना मावरगा कोतामन टाइम ड्रेस येतले कष्टम इंते आने वाटी बतल की कटिंग ड्रेस सेल्वे होते आतल गिर बत्तेर उंदी सरी पुट्टार ड्रेस को सेल्वे होते गिरे वाटी वाटुसलन साटिने कोशिश केमटु प्रतिवरोर वाटुस्ते इन वरोर बड़े माते के हल्का अंत नाड़ी दिस्वालिर्ಕೊಂಡು सूडवालिर्ಕೊಂಡು गिरे चोगड़ दिसंत నేను బాకు ಹುಡುಕಿ 20 साल नग दीक्षा तिंदल इच्छुर सुद्रे मातेरी चोरोक मस्त शांतीते म्हणता वाल माग करे मानता संख्या दिसनेते मराठ प्रयत्न केला असकेने जरगांत काम अदेसाठी इज्जो उंदी महिना प्रचार टाइम म्हणता इत प्रचार टाइम ना गिरे प्रतिवरोर जिम्मेदारी येतात वेहाट मला गे मनवली मावर गोंड धर्म गुरु कोण गिरनेना ऊरकुन वेहवल बदलितेगे मीवा टीकांकनगा भक्तलीर वांते ಊರ್ಕೊಂಡ್ಗಿ ಮಿರಟ್ ಕಂಪಲ್ಸರಿ ವೆಹಲಾಗ ಸೆಲೆತೆ ಮಿರಟ್ ವಾಟಿ ಮತ್ ಸೀಸೆರೆನೆ ಸೆಲ್ವೆ ಹೊತ್ತೆ ಜಂತ್ರಿ ಸೂಡ್ಸೆರೆನೆ ಮತ್ತೆ ಅದ್ಗಿರ್ ಖರಲ ಮಿರಟ್ ವೆಹನ ವಾತುರು ಊರ್ಕೊಂಡ್ ಖಚಿతంగా మా సమాజన వాతురు ఊరుకుని వేహన చూడట్ర బాపు మావసారి ఇద్దాందు ఇది సరదా సొత్తెಗೆ సుద్రేమా అంతేర్ ఇంజర్ वेहना मिरेवा काम मिरट कीसरे निद्गुई गोष्टी वेहलाग असकेने मिरट नीव गोष्टी मी पुरो मर्यादा ते तेरबती थोड़ा जन केंची ಅದು ಸರ್ದಾ ತಾಕನಿ ಅದೇನ್ಸಾಟಿ ನಾದಾದ್ನೂರ್ ಮೊಮಗಿರ್ वेहान तुम्हें हर एक मायना जिम्मेदारी नंद असकेने दीक्षेन वाल बड़े मानता सेल्वे होते बड़े माते के समाज सुधरे मानते पक्का डाउट सेले बती बड़े माया लागा बड़े मायने ते हर एक मायनाल काम तुंगा लागा असकेना अंत सक्सेस सेल्वे होते आयु अदेन्साटी इज्जो नेडिगे मराठ समदिर्वाताड नेडिदु करपत्रम विడుదల कार्यक्रम इतके नेटल जो दीक्षा टाइम दिवस बग्गा बतल इनवल ताना समधि समाचार साटी नेडी मीटिंग इर्तेर मा कमिटी तिंदल इगे वातुर समदिरकुने धन्यवाद वेच्चरमंतो आने इज्जो उंदी मेहनता टाइम मंता इद मेहनता टाइम नगा कमिटी ते बेन सुड़ा प्रचार कीसर तिरियरे मिरडगिरे मी इगे वातुर प्रतिवर मिरडगिरे मी ऊर चुट्टाल बंद ऊरकुन समदिर करे मात्र ऊरकुन वेहाड फलाना तारीख नाल दीक्षा सुरू आयवल मंता फलाना जागतगा सुरू आयवल मंता दयगीसी इयण समदिर मिरड तयाराम टिंजर मिरडगिर वेक्केटिंजरे इदु जो అవకాశం సీతకాడికి ಇದು ಮಾವ ಜಂಗೋಲಿಂಗೋ ಗನ್ ಸಂಸ್ಥಾನ ವಾಲಿರ್ಕೊಂಡು ಪ್ರತ್ಯೇಕ ಧನ್ಯವಾದಗಳು ವೆಚ್ಚರೆ ನಾನು ಇವ್ರು ಅನುಗುಪ್ತಿ ಈಗ ನೀರು ಸೇರ್ಮಂತ ಸಮದಿರ್ ಜೈ ಸೇವಾ ಧನ್ಯವಾದ.